नहमदुहु व नसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मेट्रो वन न्यूज़ की खुसूसी ट्रांसमिशन बज़्म रमज़ान में आपकी मेज़बान जिया खान का अस्सलामु अलैकुम। अल्हम्दुलिल्लाह हम इस दफ़ा माशाअल्लाह से 20वीं सैरी इख्तियार करने जा रहे हैं। अल्हम्दुलिल्लाह बहुत जल्दी हमारा अशरा मग़फ़िरत का जो अशरा है वो ख़त्म हो जाएगा। पता नहीं हम में से कितने लोग हैं जो मग़फ़िरत करवा सके भी हैं या नहीं, लेकिन अभी भी हमारे पास मग़फ़िरत अशरत का एक दिन बाकी है। तो इंशाअल्लाह हम सब मिलकर आज इस मग़फ़िरत के लिए, अपने मग़फ़िरत के लिए, अपने अहले वहल की मग़फ़िरत के लिए दुआ करेंगे। इससे पहले मैं अपनी बज़्म रमज़ान का आगाज़ करूं और अपने मेहमानों की तारुफ़ करवाऊंगी, अपने मेहमानों का तारुफ़ करवाऊंगी, लेकिन इससे पहले इस बज़्म का आगाज़ हम्द बारी ताला से करूंगी। तो चलते हैं एहसान अलवी भाई के पास। अस्सलामु अलैकुम एहसान भाई, कैसे हैं आप? कैसी तबीयत है? कैसे गुजर रहे हैं आपके रोज़े? बहुत अच्छे गुजार रहे हैं माशाल्लाह। तो आज क्या सुना रहे हैं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में? नातिया कलाम सुनाऊंगा और कोई मिसल मुस्तफ़ा का। इससे कबल में कुछ कहना चाहूँगा कि जो आज मैं कलाम पेश कर रहा हूँ, ये हमारी बहुत ही मोहतरम प्रोफेसर, यूनिवर्सिटी के प्रोफेसर हैं शाह सुंबुल साहब, उनकी फरमाइश, उनकी पसंदीदा कलाम। माशाल्लाह। मैंने शाहरुख भाई के साथ जब 2022 में ये ट्रांसमिशन का आगाज़ किया था, तो उनकी खुशी की जो इंतहा थी, उन्होंने मुझे अपनी यूनिवर्सिटी में क्लास के दौरान ये पेन गिफ्ट किया था, जो आज तक मेरे साथ रहता है। माशाल्लाह ये मेरी बड़ी माशाल्लाह। फ़ख्र की बात है कि मुझे उनका ही पसंद का कलाम। क्या बात है, उस्तादों की जो निशानी जो होती है, बिल्कुल ऐसा ही मेरी है। फ़ख्र की बात है कि आज उनका ही कहा हुआ कलाम है। लेकिन आज भी यानी कि जब भी उस्ताद सामने आते होंगे तो आपके उनके सामने यानी कि जो आप पढ़ते होंगे तो थोड़ा सा झिझक होती होगी। खुशी भी होती है मुझे और झिझक तो होती है, लेकिन उस्ताद उस्ताद ही होता है। उस्ताद होता है। हम जितने बड़े बड़े नात बने उस्ताद तो उस्ताद। माशाल्लाह इंशाल्लाह। कोई मिसल मुस्तफा का कभी था न है न होगा, कोई मिसल मुस्तफा का, कोई मिसल मुस्तफा का कभी था न है न होगा, किसी और का ये रुतबा, किसी और का ये रुतबा कभी था न है न होगा। उन्हें खल्क करके नाज़ा हुआ, खुद भी दस्ते कुदरत। उन्हें खल्क करके नाज़ा हुआ, खुद भी दस्ते कुदरत। कोई शाहकार ऐसा, कोई शाहकार ऐसा कभी था न है न होगा, होगा कभी था न है न होगा। सर अर्श ज़ात हक ने जिसे अपना कुर्ब बख्शा, सर अर्श ज़ात हक ने जिसे अपना कुर्ब बख्शा, कभी ऐसी शान वाला, कभी ऐसी शान वाला, कभी
کبھی تھا نہ ہے نہ ہوگا، ہوگا کبھی تھا نہ ہے نہ ہوگا، میرے دامن طلب کو ہے انہی کے در سے نسبت، میرے دامن طلب کو ہے انہی کے در سے نسبت، کسی اور در سے رشتہ کبھی تھا نہ ہے نہ ہوگا، ہوگا کبھی تھا نہ ہے نہ ہوگا۔ اللہ سبحان اللہ، ماشاء اللہ۔ اس کے ساتھ ہی بس ہم اپنے مہمانہ گرامی کی طرف چلتے ہیں۔ آج کے جو ہمارے پہلے مہمان یہاں موجود ہیں مسٹر جبران صاحب، جو کہ سی ای او ہیں اے جینٹس برانڈ کے۔ ہم آپ کو خوش آمدید کہتے ہیں اپنی اس بزم رمضان میں۔ کیسے ہیں ہم سر؟ الحمدللہ، کیسی طبیعت ہے؟ ماشاءاللہ ٹھیک ہے۔ اس کے ساتھ ہم دوسرے مہمان کی جانب چلتے بڑھتے ہیں، جو کہ سردار اسماعیل گوپان نام ہے ان کا، صدر خدمت گوپان کی فاؤنڈیشن کے یہ صدر ہیں۔ ہم بھی آپ کو خوش آمدید کہتے ہیں اپنی عزت میں۔ سر کیسے ہیں آپ؟ الحمدللہ، اللہ پاک کا کرم ہے، آپ سنا ٹھیک ہے؟ الحمدللہ بالکل ٹھیک ٹھاک ہیں۔ سر میں آپ سے ہی پہلا سوال کر لیتی ہوں کہ آپ کا نام ہے اسماعیل گوپان، یہ کوئی کاسٹ ہے یا کوئی آپ کی این جی او کا آپ نے اس میں نام بھی انکلوڈ کیا ہوا ہے؟ بسم اللہ الرحمن الرحیم۔ سب سے پہلے تو میں شکریہ ادا کرتا ہوں بزم رمضان کی مکمل پوری ٹیم کا اور میٹرو نیوز چینل کا۔ بالکل یہ گوپانگ بلوچ ہمارا قبیل ہے اور ہماری یہ کاسٹ ہے جی۔ الحمدللہ پاکستان میں سب سے بڑا قبیلہ ہے ہمارا گوپانگ بلوچ کے نام سے، اور اسی طریقے سے جیسے اللہ پاک جنت الفردوس عطا فرمائے عبدالستار ریدھی صاحب کو، اور ہمیشہ ہی ہم ان کی خدمت جو ہے نا وہ یاد رکھتے ہیں اور انہی کے نقش قدم پر ہم بھی چل رہے ہیں۔ ہم نے بھی اسی طریقے سے اپنا خدمت گوپانگ فاؤنڈیشن کے نام سے رکھا ہے، نام جو ہمارا ویسے شارٹ فارم میں KGF ہے اور مکمل نام اس کا خدمت گوپانگ فاؤنڈیشن ہے۔ صحیح۔ تو میں گوپانگ قبیلے سے تعلق رکھتا ہوں، اس لیے ہم نے نام بھی اپنے گوپانگ قبیلے کا رکھا۔ صحیح، مطلب یہ قبیلے کا نام ہے آپ کا گوپان؟ جی ٹھیک ہے۔ سر آپ کی خدمت جو ہے، آپ کے جو کہ کام جو ہے دیکھے جا رہے ہوتے ہیں، تو یہ سوچ آپ کو کہاں سے آئی کہ میں اس طرف راغب ہو جاؤں؟ بہت اچھا سوال کیا ہے آپ نے۔ حقیقت یہ ہے کہ میں ایک مظلوم اور ایک ایسی جگہ سے میں تعلق رکھتا ہوں، سرائکی بیلٹ سے، بذات خود بھی میں سرائکی ہوں، اور سمجھے کہ ہم ایک مظلوم قوم سے تعلق رکھتے ہیں۔ جو اوپر والے بیلٹ ہیں وہاں پر ہر چیز کی سہولت موجود ہے، لیکن ہمارے ہاں سہولت موجود نہیں ہے۔ اچھا۔ ہم نے غربت بہت قریب سے دیکھی ہے اور سمجھتے ہیں غربت کا احساس کیا ہوتا ہے۔ صحیح۔ اللہ تعالیٰ نے توفیق دی اور میرے گوپانگ قبیلے کے جو سردار ہیں، جیسے ہمارے چیف سردار حبیب الرحمان گوپانگ صاحب ہیں، یہاں سے ان کے سردار فدا حسین گوپانگ صاحب ہیں، ان کے توسط سے، ان کے تعاون سے ہم نے بھی اپنا ایک ادارہ بنایا تاکہ غریب لوگوں کی خدمت کی جا سکے، کیونکہ غربت ہم نے بہت قریب سے دیکھی ہے۔ ٹھیک ہے۔ کوشش کر رہے ہیں، آج مجھے 5 سال ہو گئے ہیں، میں کوشش کر رہا ہوں کہ جتنا مجھ سے ہو سکے میں غریبوں کی مدد کر سکوں۔ تو خالی یعنی کہ آپ اپنی یعنی کہ جو ہے این جی او میں آل یعنی کہ پاکستان سے لوگ کی خدمت کر رہے ہیں، یا صرف ایک اپنی مخصوص یعنی کہ جو آپ کی قبیلہ ہے اس کی آپ فاؤنڈیشن کر رہے ہیں؟ ہم بالکل بلا تفریق انسانیت کی خدمت کر رہے ہیں۔ دیکھیں عیدی بہت بڑا ادارہ ہے اور اس میں سب عیدی نہیں ہے، اسی طریقے سے گوپانگ فاؤنڈیشن بھی بہت بڑا ادارہ ہے، اس میں سب گوپانگ نہیں ہے۔ صحیح۔ تو جو بھی انسانیت کی خدمت کرتا ہے وہ کسی قوم، قبیلے، رنگ، نسل یا مذہب نہیں دیکھتا۔ ہم
सिर्फ इंसानियत को लेकर चल रहे हैं। हमारे लिए इंसानियत अजीज़ है, कोई कौम रंग या किसी मज़हब से कोई ख़ास ऐसा नहीं है, बिला तफरीक इंसानियत की ठीक खिदमत है। है। तो मेन यानी कि इस वक्त जो आपका मौक़िफ़ है वो क्या है? रमज़ान तो है, ठीक है, साल के जो 11 और महीने होते हैं उसमें मज़ीद आपकी एक्टिविटीज़ बढ़ जाती होंगी रमज़ानों से? हाँ अल्हम्दुलिल्लाह पूरा साल, वैसे तो हमारा पूरा साल ही हम काम कर रहे हैं। मेरे सेंटर हैं ये तरके मंशियात के, एक मुर्तज़ा चुरंगी पर है, और लेडीज़ के लिए हमने शाह फैसल अलहम्द मेडिकल सेंटर वहाँ बनाया हुआ है, सही। जो मंशियात से छुटकारे के लिए। और इसी तरीके से हमने एक सेंटर भी सरजानी में भी तैयार कर रहे हैं। अल्हम्दुलिल्लाह काफ़ी उसका काम हो चुका ओवरऑल है। सारी यानी कि एक्टिविटीज़ पे आपका ध्यान है, उसमें हर किस्म की NGOs आप कर रहे हैं, मतलब उसमें दस्तरखान भी हैं, मेडिकल भी हैं, एजुकेशन के ऊपर भी काम कर रहे हैं ये आपकी NGO? देखें जी, NGOs का मकसद इसके लिए कोई काम का जो है ना कोई ऐसा नहीं होता कि तायुन नहीं मखसूस हम काम करें। अच्छा। हमारे पास तो साफ ज़ाहिर सफ़ेद पोश लोग हैं, लेकिन हमने जो स्पेशल तौर पे जो सिलसिला शुरू किया हुआ है वो हमने ये किया हुआ है कि जिस तरीके से हमारे पास एप्लीकेशन है बहुत सारी आई हुई हैं जो सफ़ेद पोश लोग हैं जो लोगों से नहीं बिल्कुल मांग ऐसा ही। सकते, तो हम उनको जो है ना घर में राशन कार्ड का सिलसिला शुरू ये किया सबसे है। अच्छी बात है। तो सरदार साहब आप अपनी NGO आपकी कहाँ पर है, आपका ऑफिस किधर है, तो हमारे व्यूवर्स को बताएं ताकि जिनको नहीं पता वो भी आपसे रब्ता कर सकें। बिल्कुल, ये मुर्तज़ा चुरंगी है लांढी वाली साइड पर, वहाँ पर हमारा हेड ऑफिस भी है, वहाँ हमारा केयर सेंटर भी है, वहाँ से बैठ के हम पूरे पाकिस्तान में लीड करते हैं। अच्छा, आपका पेज है कोई? बिल्कुल, हमारी गूगल पे जाएंगे KGA फाउंडेशन पाकिस्तान लिखेंगे तो सब कुछ सामने आ जाएगा, ठीक है। और इंशाल्लाह ताला आंखें थक जाएंगी, हमारा काम नहीं थकेगा, इतना काम कर रहे हैं। इंशाल्लाह ऐसा ही हो। आपसे मज़ीद बात गुफ्तगू करते हैं। हम सबसे पहले जिब्रान साहब से भी यही पूछना चाहूँगी कि जिब्रान साहब, आप जैसा आपका नाम है वैसे आपकी शख्सियत भी है माशाल्लाह, और आप माशाल्लाह से पर्सनालिटी वाइज भी बहुत अच्छे लग रहे हैं कि लग रहा है कि हाँ कोई डिज़ाइनर कोई ब्रांड बैठा हुआ है हमारे पास। तो आपने जो एजेंट्स कई नाम क्यों मुंतखब किया? एजेंट्स बेसिकली हमारा एक जो डिज़ाइनर हैं आसिफ हारून साहब, तो उनके नाम से जो है इसको हमने रखा है। अच्छा। और आज से कुछ टाइम पहले ये जो ब्रांड है वो आसिफ हारून खुद देख रहे थे, तो अब ये उन्होंने जो है ये खिदमात जो है वो मुझे कन्वर्ट कर दी हैं, सौंप दी हैं मुझे, तो बस अब ये है कि मैं इसको कंटिन्यू कर रहा हूँ माशाल्लाह। तो यानी कि आप सिर्फ यानी कि जेंट्स पे ही आपका वर्क चल रहा है या आपने सोचा कि फीमेल की ऊपर भी? नहीं, हमारे पास अभी हमने रिसेंटली 6 मंथ पहले ही जो है वो अभी फीमेल कलेक्शन भी हमने लॉन्च किया स्टाइल सिग्नेचर के नाम से। अच्छा, स्टाइल सिग्नेचर नाम तो बहुत प्यारा है। और उसमें ये है कि हमने फीमेल्स जो है वो कलेक्शन भी रखी है, ठीक है। तो अब हम दोनों पे वर्किंग कर रहे हैं, मेल्स पे भी और कलेक्शन पे भी और फीमेल कलेक्शन पे। यानी कि अपकमिंग जो है यानी कि फीमेल भी आपसे यानी कि परचेज कर सकते हैं? बिल्कुल बिल्कुल। ये ऑनलाइन है या आपने जी ऑनलाइन बनाया हुआ है? ऑनलाइन है, हमारा पेज है एजेंट्स मेंस वेयर के नाम से। ठीक है। तो इसका आउटलेट वगैरह बनाने का इरादा रखते हैं या? जी बिल्कुल इरादा है, लेकिन ये कि अभी फिलहाल हम लोग जो है वो ऑनलाइन की तरफ ही ऑनलाइन नहीं करते हैं। तो अच्छा फीडबैक मिल रहा है आप लोगों को? माशाल्लाह बहुत अच्छा। माशाल्लाह। तो इसकी क्या कॉस्ट रखी हुई है आपने? अगर जेंट्स के ही अगर ऑनलाइन आपसे परचेजिंग किया जाए तो क्या कॉस्ट है, मैक्सिमम है या दूसरे ब्रांड की से? नहीं देखिए, जैसे लोग सुनते हैं ना किसी ब्रांड का हमने जो है वो जाना है, हमने ब्रांड के कपड़े लेने हैं, तो बहुत से लोग डर जाते हैं जी हम अफोर्ड नहीं कर सकते, ब्रांड का नाम सुन के लोग पीछे हट जाते हैं। तो हमारा जो ब्रांड है वो कम से कम लोएस्ट प्राइस पे है, चाहे वो मेल कलेक्शन का हो या फीमेल कलेक्शन हो। ठीक है। हमारे स्टार्टिंग प्राइस जस्ट जो है वो 1500 से हमने स्टार्ट रखे, जो कुर्ता शलवार हमारा कलेक्शन जो है। अच्छा, सिर्फ कुर्ता शलवार है या पैंट? नहीं, हमारे पास कंप्लीट कलेक्शन है, मेंस की भी और फीमेल्स की भी, यानी कि काफी वसी रेंज है। वेडिंग कलेक्शन भी है हमारे पास और पार्टी वेयर्स भी हैं हमारे पास, मतलब हर ओकेशन पे हम इनके परचेजिंग मंगवा कर सकते हैं। अच्छा, दूसरा ये कि मैं एक और सवाल पूछना चाहूँगी कि जो आपकी थीम होती है उनके डिज़ाइनर की, जाहिर सी बात एक सोच होती है, वो डिज़ाइन कर रहा होता है और तमाम चीज़ें नई से नई यूनिक सी चीज़ें लेकर आ रहा होता है, तो ऐसा तो नहीं है कि किसी की कॉपी कर दी है कि भाई चलो आज यही चल रहा है, ब्रांड चल रहा है तो इसी को? नहीं, हमने तो खुद अपना जो है वो कॉपीराइट रखा हुआ था, हमारा जो है वो 3-4 साल कॉपीराइट रहा है, और जो है वो अभी आगे भी हम ऐसा ही है कि हम अपने ही जो डिज़ाइन जो है वो लॉन्च करते हैं। ठीक है। किसी की कॉपी नहीं करते। ठीक है। तो क्या सोचते रहते हैं कि किस तरह से होना चाहिए, अब ये होना चाहिए, बिल्कुल अलग हटके होना चाहिए ब्रांड? बस ये है कि जो सामने वाले पे अच्छा लगे, उसको सामने वाले की शख्सियत को उभारे, उसको एनहेंस करे, उस चीज़ को मद्देनजर रखते हुए। डिज़ाइनर का नाम ही ऐसा, डिज़ाइनर सोचते साथ ही थीम आ जाती है कि कलरों से खेलना, डिज़ाइनों से खेलना। तो आपका यानी कि कोई सब्जेक्ट रहा है कि मैं डिज़ाइनर बनूं, और भी शोबे होते हैं
تو آپ اسی شعبے میں کیوں آئے ڈیزائنر؟ نہیں یہ ایک اتفاق تھا. اتفاق تھا؟ اتفاق تھا. کسی کو دیکھ کے؟ ہاں کہہ سکتے ہیں کسی کو دیکھ کے. بالکل. اچھا یعنی کہ ایسا ہوتا ہے نا کہ ہمیں بہت شوق ہوتا ہے کہ جی یونیک سے ڈیزائننگ کریں، یونیک کپڑے سے پہنیں، اس کو دیکھ کے تو نہیں ہوا شوق؟ نہیں میں جیسا میں نے آپ کو بتایا کہ ہمارے جو ڈیزائنرز ہیں ہمارے آصف ہارون، ان کو میں نے کاپی کرتا تھا، مطلب ان کے جو ہے وہ ڈیزائنز جن سے دیکھ بھی کے. بات ہو رہی تھی؟ بالکل ایسا ہی، بالکل وہی ہیں. تو بس ان کو جو ہے وہ دیکھتے ہوئے میں نے ان کو کاپی کیا. ان کو کاپی کہہ سکتے ہیں کہ ان کو کاپی کیا ہے میں نے. ٹھیک ہے چلیے تو بہت ہی زبردست ہے. دوبارہ سے سردار صاحب کے ساتھ آتے ہیں اور ہم یہ جبران بھائی سے دوبارہ باتیں کریں گے. بڑی اچھی گفتگو کر رہے ہیں اور برانڈ سے، کیونکہ ایسی بات ہے جس کو دیکھو برانڈ پہ چل رہا ہے. تو ہمارے پاس تو خود ہی آلریڈی یہاں پہ موجود ہے ایئر جینٹس، اور انہوں نے ایک اور بتا دیا کہ اس عید پر ہمارا یعنی کہ فیمیل کلیکشن آ جائے گا. نہیں فیمیل کلیکشن ہمارا جو ہے وہ 6 منتھ سے چل رہا ہے. لاسٹ اکتوبر ہم نے لانچ کیا تھا. مطلب یعنی کہ عید پر میں ایئر جینٹس کی یعنی بالکل اسٹائل سگنیچر کا فیمیل کلیکشن، اسٹائل سگنیچر. اور ابھی ہم پوچھیں گے پورا آپ کو اور ابھی بات کریں گے مزید. تو سردار صاحب اب ہم مجھے بتائیں کہ آپ نے اپنی فاؤنڈیشن کا کوئی اسکول یا کوئی اس طرح کی چیز زیر تعمیر کی ہے، بنائی ہے، جیسے فاؤنڈیشن پہ ہی ابھی ورک ہو رہا ہے؟ جی فاؤنڈیشن پہ اصل میں ہم سب سے زیادہ جو کام کر رہے ہیں وہ دیہی علاقے میں کام کر رہے ہیں، جو دیہی علاقے ہیں کیونکہ اصل میں جو مستحق ہیں وہ وہاں پر سب سے زیادہ مستحق ہیں. کہ جو غریب غربا علاقے ہیں وہاں آپ دیکھیں اگر چھوٹے معصوم بچے ہیں یا بڑے ہیں تو اس طریقے سے کسی کا جوتا نہیں ہے، کسی کا قمیض نہیں ہے. تو اسی طریقے سے کے جی ایف فاؤنڈیشن جو ہے ہمارا خدمت گوپانگ فاؤنڈیشن سب سے زیادہ دیہی علاقوں میں کام کر رہا ہوں. اور وہاں ہم نے چھوٹے چھوٹے کوچنگ سینٹر بنائے ہوئے ہیں. اسکول تو ہم نے نہیں بنایا ہے، اگر اللہ پاک نے ہمیں توفیق دی تو انشاءاللہ تعالی اسکول بھی بنائیں گے بالکل مفت تعلیم کے لیے. تو ابھی ہم نے بہت سارے علاقے ہیں سندھ کے یا جنوبی پنجاب کے، وہاں پہ ہم نے کوچنگ سینٹر بنائے ہوئے، وہاں 1-2 استاد رکھے ہیں. وہاں جو چھوٹے چھوٹے جو علاقے ہیں وہاں پہ اسکول میں بچے پڑھتے ہیں، ان کو پڑھاتے ہیں، وہ بنائے ہیں ہم نے. ٹھیک ہے سردار صاحب ہم آپ سے گفتگو کریں گے. یہاں پہ جبران بھائی کا شکریہ ادا کرتے ہیں کہ وہ آئیں یہاں پر اور ان سے مزید باتیں کریں گے. وہ اس وقت بریک کا وقت ہو گیا ہے جو کہ بہت ضروری ہے. ملتے ہیں چھوٹے سے بریک کے بعد. السلام علیکم. ایک دفعہ پھر بزم رمضان میں آپ کی میزبان جیا خان کی خوش آمدید کرتی ہیں. اور اس بریک میں ناظرین گرامی ہمارے ساتھ جوائن کیا ہے عبدالجبار صاحب جو کہ آرٹ آئی کے سی ای او ہیں. ہم ان کو خوش آمدید کہتے ہیں اپنی اس بزم رمضان میں. السلام علیکم سر، کیسے ہیں آپ؟ وعلیکم السلام. اور سر اب اپنے آرٹ آئی کے بارے میں ہمارے ویورز کو بتائیں کہ یہ آرٹ آئی ایونٹ پلانر ہے کیا؟ آرٹ آئی ایونٹ پلانر وہ ہے کہ ڈیکور جیسے مہندی، برات، ولیمہ، تو شادیوں کے ہم وہ پورا ایگرونائز کرتے ہیں. جی جی. وہ کراچی کے تمام کلبوں کے ہم پینل پہ ہیں تو یہ کرتے ہیں. اچھا یعنی کہ ایونٹ پلانر ہے کہ جتنے بھی ایونٹ آرگنائز کرنا ہے ہو، شادی بیاہ، برتھ ڈے، جتنے بھی پروگرام ہوتے ہیں جیسے کہ عاطف اسلم آرٹسٹ وغیرہ جو آتے ہیں شو میں ہی کرتے ہیں. اچھا یعنی کہ سارے جتنے بھی ایونٹ آرگنائز کروانا ہو ہمارے ویورز کو تو عبدالجبار صاحب سے ضرور کانٹیکٹ کریں. سر میں آپ سے دوبارہ سے سوال کرنے ابھی آتی ہوں. اس سے پہلے میں سردار صاحب کے پاس دوبارہ سے سوال کنٹینیو کروں گی کہ سر ہم نے سنا ہے کہ آپ ان لوگوں کے لیے چھت پرووائڈ کرنے کا سوچ رہے ہیں جن کے گھر بھی نہیں ہیں اور وہ بے آسرا رہ رہے ہیں. جی بالکل، ہم تو اپنے ادارے کی طرف سے بھرپور کوشش کر رہے ہیں. کچھ دوستوں نے بھی ہماری مدد کی ہے، کچھ بلڈر حضرات ہیں انہوں نے بھی ہماری مدد کی ہے. سرجانی والی سائڈ پہ ہم نے سسٹم بنایا ہے غریب لوگوں کی چھت کے لیے. صحیح. کیونکہ ہم نے خود بھی غربت دیکھی ہے اور 1 مہینہ پتہ ہی نہیں چلتا، سر کے اوپر آ جاتا ہے اور دروازہ کھٹک جاتا ہے، بابا کرایہ کا وہ ہو جاتا ہے. اور کرایہ تو جہاں رہا اور جو بجلی کے بل آ رہے ہیں ماشاءاللہ 12,000 اگر مکان کا کرایہ ہے تو میرے خیال میں 25,000 بجلی کا بل آ جاتا ہے. صحیح. ابھی جو ایک گارڈ ہے یا گن مین ہے بیچارہ، وہ 15,000 22,000 روپے اس کی تنخواہ ہے، وہ کھانا گھر کا پورا کرے، کرایہ دے، بجلی کا بل پورا کرے، اپنا آنے جانے کی سواری جو موٹر سائیکل کی اس کا پیٹرول پورا کرے. پیٹرول بھی ماشاءاللہ صحیح. آپ نے کتنا اچھا سوچا ہے کہ آپ نے غربت دیکھی ہے، آپ نے پریشانی دیکھی ہے، تو آپ نے لوگوں کی یعنی کے بارے میں یہ سوچا کہ ان کے لیے چھت پرووائڈ کی جائے، ان لوگوں کے لیے جو بے آسرا روڈوں پہ رہتے ہیں یا کھلے میدان میں رہتے ہیں. تو سر اب تک آپ نے کتنے لوگوں کے بنایا ہے کچھ اس طرح سے کہ بنا کے دیا ہے ابھی تک، یا اس کے اوپر یعنی کہ ورک آپ کا جاری ہے؟ ہاں الحمدللہ مجھے کچھ پلاٹ ملے تھے جس میں سے ہم نے میرے خیال میں کوئی 73 کے قریب ہم نے
लोगों को दिए हैं प्लाट। हमने प्लाट दिए हैं, घर बना कर नहीं दिए। और इसी तरीके से यानी अगर कुछ थोड़ा बहुत पैसे दे सकते हैं एडवांस की मद में और किस्त के हिसाब से, तो हम तो जितना भी बगैर छत वाले जो मुस्तहिक लोग हैं वो आए, हमसे रब्ता करें, अपना घर बनाए, घर में रहकर हमें किस्तें दें, ताकि जो 15,000 20,000 रुपये मकान का किराया देते हैं वो अगर हमें 10,000 भी माहाना किस्त देंगे तो एक दिन उनकी सर की छत बन बिल्कुल, जाएगी। ऐसा बहुत अच्छा सोचा है। अच्छा सर, मैं एक और आपसे सवाल पूछना चाहूँगी जो कि बहुत मेरे लिए ज़रूरी था और मेरे व्यूवर्स को भी, और थोड़ा सा पर्सनल भी है। आपकी इतनी अच्छी सरकारी जॉब थी और इतना अच्छा आपका काम चल रहा था, उसके बावजूद आपने ये सब कुछ तर्क करके राय खुदा में खल्क़े खुदा करने के लिए निकल गए, इसकी क्या वजह थी? इसकी वजह ये थी कि ये जो कोरोना की वबा आई ना, उस टाइम सरकारी जॉब तो अपनी जगह पर मेरी अल्हम्दुलिल्लाह किराना का जनरल स्टोर भी बहुत बड़ा था, और मैं हुसैन हज़रा कोट में रहता, गुलशन ब्लॉक 11 में, तो वहाँ इंतहाई छोटे से जो मिडिल क्लास से भी छोटे तबके के लोग हैं, यानी अगर मैं अपनी दुकान या शॉप के ऊपर जाकर बैठता था तो वो कोई 10 रुपए की चीनी लेकर जा रहा है, कोई 10 रुपए का 20 रुपए का घी लेकर जा रहा है। उस टाइम तो सस्ता, तो 2017-18 की बात कर रहा हूँ। तो मैं समझता था उन लोगों को, और कोरोना आया और जो ताज़ा मजदूरी करने वाले लोग थे वो रोज़गार बंद हो गया, किस तरीके से हम इस वबा के लिए जो है ना, यानी वो लोग मुतमईन ही नहीं थे। तो जो लोग मेरे पास आते थे, जितना हस्ब तौफीक होता था मैं उनके साथ मदद करता था। आटा भी शाट, हर चीज़ शाट, कंपनी भी सारी बंद। तो वहाँ से कुछ सरकार के इदारों ने, जिनका नाम मैं ज़हर नहीं करता हूँ, उन्होंने मेरे साथ भरपूर मोहब्बत के साथ मेहनत भी की और मुझे काफ़ी राशन भी दिया। तो उसी तरीके से मेरे दिल में भी एक खौफ खुदा पैदा हो गया, ठीक है, कि हम कहाँ हैं। सही। और 2017-18 से मैंने ये खिदमत खल्क शुरू किया अल्हम्दुलिल्लाह, और अपने रास्ते की तरफ गामज़न ठीक है, और लोगों का अच्छा फीडबैक भी मिला, आपको सपोर्ट भी मिली? जी, सपोर्ट बिल्कुल, सबसे ज़्यादा जो सपोर्ट मुझे मिली है, मुझे अपने गोपांग कबीले से मिली है। ठीक है। और जितना भी सपोर्ट, यानी बहुत ज़्यादा सपोर्ट मुझे मिली है अपने लोगों से। सही। और दिल खोल कर मेरे साथ इन लोगों ने मदद की है और मुझ पे भरोसा किया, मुझ पर एतबार करते हैं, और इंशाअल्लाह ताला मैं भी कभी उनके एतबार और भरोसे को ठेस नहीं पहुंचाऊंगा। सही। अच्छा सरदार साहब, आपको अभी भी यानी कि आपकी जो खिदमत को देखते हुए एक महफिल में आपको एक ताजपोशी भी की गई है आपकी, ज़रा उसके बारे में भी हमारे व्यूवर्स को बताएं। देखिए, इज़्ज़त तो अल्लाह पाक की इनायत करते हैं। मैं तो एक छोटा सा इंसान हूँ, नाचीज़ हूँ। बहुत सारे दोस्त भी, उनकी भी मेहनत है और हमारी नियत भी है। तो अल्हम्दुलिल्लाह बिल्कुल ताज पोशी हुई है मेरी। मैं अल्लाह ताला का जितना भी शुक्र अदा करूँ कम, बहुत कम है, नहीं आपकी खिदमत क्योंकि भी मैं इतनी इस काबिल ज़्यादा। में नहीं था। सही। नहीं, आपने माशाल्लाह जो चीज़ अपने बचपन में अपने ऊपर जो एनहांस किया और जो उसको लिया और फिर जो है आवाम पर आपने किया, वो एक लोगों के लिए काबिल तहसीन है और उसके लिए आपका बनता है कि ताजपोशी आपको की जाए आपकी। अब मैं सवाल करूँगी अपने जिब्रान भाई से कि जिब्रान भाई आगे का क्या सोचा है? हमारा फ्यूचर प्लान जो है अभी आफ्टर ईद है एक सोलो शो का। जी ठीक है। और उसमें ये कि ऑल पाकिस्तान हम जो है वो सोलो शो करेंगे, जैसे ठीक है। आपका सही है। कराची है, हैदराबाद ठीक है, है। लाहौर है, इस्लामाबाद ठीक है। है, ठीक तो है, इंशाल्लाह ये प्लान है हमारा। प्लान है आपका। और जो है नए जो चेहरे वो उसको प्रमोट करते हैं हम लोग, मॉडल्स वगैरह को, जो फीमेल मॉडल्स हैं या मेल मॉडल्स हैं, तो वो भी हमसे रब्ता कर सकते हैं। ठीक है। अच्छा, यहाँ पे हम जिब्रान भाई आपको शुक्रिया अदा करेंगे कि आप हमारे इस प्रोग्राम में लेकर आए, यहाँ पर अपना कीमती वक्त दिया। अब इसलिए अब्दुल जब्बार भाई से बात करूँगी, क्योंकि माशाल्लाह जो है इवेंट प्लानर हैं, इवेंट ऑर्गेनाइज़र हैं, आर्ट आई के CEO भी हैं, और माशाल्लाह से जो पर्सनालिटी से बिल्कुल सादा सा लग रहा है, जबकि इनका जो काम है काफ़ी ग्लैमर वाला है। तो जब्बार भाई, अब मुझे थोड़ा सा आप बताएं
کیونکہ بہت سارے بعد عید کے بعد جو ہے کانسرٹ ہونے والا ہے جو کہ آپ نے ابھی تک بتایا نہیں ہے, ڈسکلوز نہیں کیا, اور وہ ہے ویورز ہمارے بہت بڑا کانسرٹ ہے عاطف اسلم کے ساتھ. تو ذرا اس کی تیاری کے بارے میں بتائیں تاکہ آپ دیکھیں عید کی جب تیاری ہوتی ہے تو جو عاطف اسلم کے لور ہیں دیکھنے والے تو وہ تھوڑے سے خوش ہو جائیں گے کہ عید کے بعد کیا ہونے والا ہے, کیا دھمال کرنے والے ہیں, اور اس کا ٹکٹ وکٹ اور اتنا پروسیجر ہے نا, یہ سب چیزیں ذرا ہمارے ویورز کو بتائیں اور کھل کر بتائیے گا. ابھی اصل میں ڈیٹ ان کی فائنل نہیں ہوئی. جی جی, ڈیٹ فائنل نہیں ہوئی, آرٹسٹ کی جو ڈیٹ ہے وہ فائنل نہیں ہوئی, ابھی پینڈنگ پہ چل رہا ہے. مارکیٹنگ تو اسٹارٹ ہم نے کر دی ہے ساری. تو یہ آپ کو صحیح آپ کو اندازہ ہوا ہے, یہ DHA گولف کلب میں ہم کر رہے ہیں. اچھا, بہت بڑا کنسرٹ ہو رہا ہے ماشاء اللہ. تیاریاں اس کی بڑی زبردست چل رہی ماشاء ہے. اللہ تو زور شور سے چل رہی ہے مطلب. بالکل, بس آرٹسٹ کی ڈیٹ جیسے ہی فائنل ہوتی ہے تو انشاءاللہ. اور کتنے یعنی کہ مزید آپ ایسے دھماکہ کرنے والے ہیں ہمارے ویورز کے لیے کہ عید کے بعد خوشیاں بھی کرنے والے ہیں, اور کتنے ایونٹس ہیں آپ کے ابھی ماشاءاللہ ابھی تو اس میں بھی کوئی 8 سے 10 ایونٹ ہیں ماشاء اللہ, بیک ٹو بیک 8 سے 10 آپ کے ایونٹس ہیں. جی جی. تو دیکھ لیں ویورز, آپ تیاری کر لیں کہ جبار بھائی سے میں اور مزید سوالات کروں گی اس حوالے سے. جبار بھائی جو ایونٹ آرگنائزر ہوتا ہے, ایونٹ پلانر ہوتا ہے, اس کے اوپر بہت مشکلات اور بہت ساری ذمہ داریاں ہوتی ہیں. اب تھیم کی بات آ جاتی ہے, جیسے آج کل یونیک سی تھیم چل رہی ہے. اب کسی شادی کا اوکیشن ہے, وہ کہتے ہیں جی ہمیں وائٹ کی پوری تھیم چاہیے, اب فلاور نہیں مل رہا ہے, تو آپ اس کے لیے کیا کرتے ہیں, آرٹیفیشل تو لگا ہی رہے ہوتے ہیں, ساتھ میں ہم اوریجنل بھی لگاتے ہیں. اب اوریجنل فلاور نہیں ہے یا جو ہے پرپل کلر کی تھیم آ جاتی ہے, تو اس کو کس طرح سے آپ مینیج کرتے ہو, کس طرح سے کلائنٹ کو آپ سیٹسفائی کرتے ہو؟ مکس اینڈ میچ کرتے ہیں. جیسے کہ مکس اینڈ میچ یہ ہوتا ہے کہ کلائنٹ کا جیسے بجٹ ہوتا ہے, اس بجٹ پہ اس کو وہ کرتے ہیں. کلائنٹ کافی وہ بھی ہو گئے, زیادہ تر جو ہے یہ بینکٹوں میں چلا گیا. نہیں, جیسے بینکٹ میں بھی ہوتا ہے, ان کا سجاوٹ ہوتی ہے, لیکن کلائنٹ کہتا ہے کہ نہیں جبار بھائی آپ نہیں کرنا ہے. اب اس نے بتا دیا ہائی فائی ریٹ پہ آپ کو تھیم یہ بھی کرنی ہے, یہ بھی کرنا ہے, بلاک بھی رکھنا ہے, کٹ آؤٹ بھی رکھنا ہے, لیکن جب وہ بجٹ آپ کے اس میں نہیں آتا, کیونکہ ظاہر سی بات ہے انوینٹری آ رہی ہوتی ہے, تمام چیزیں ہوتی ہیں, تو پھر اس کو کس طرح سے آپ مینیج کرتے ہو؟ اس کے لیے ہمارے کو یہ ہوتا ہے کہ ہمیں 2 دن پہلے جگہ چاہیے ہوتی ہے, اس کو پھر ہم پورا ڈیزائننگ کرتے ہیں, پورا اس کو ایگرونائز کرتے ہیں, کلائنٹ کو لے کے جاتے ہیں ان کے پاس سب کچھ ہم ان کو ڈیزائننگ کرواتے ہیں کہ یہ ہم آرٹیفیشل جو ان کو ڈیمانڈ ہوتی ہے ہم پوری کر کے دیتے ہیں. اچھا, تو جو آپ کی ایونٹ کمپنی ہے آرٹ آئی, تو یہ کہاں پر ہے؟ یہ DHA فیز 2 میں میرا آفس ہے. ٹھیک ہے, بلو ریون بیکری کے پاس, تو یہاں پر میرا آفس ہے. اچھا, تو کوئی پیج وغیرہ ہے آپ کا کوئی؟ جی, آرٹ آئی کے نام سے میرا پیج ہے. کس نام سے؟ آرٹ آئی ایونٹ. ٹھیک ہے. جی. اب میں دوبارہ سے اسماعیل بھائی کی طرف آ رہی ہوں کہ اسماعیل بھائی مجھے یہ بتائیں کہ جب آپ کی فیملی ہے ماشاءاللہ سے, اور دوسرا یہ کہ گھر بار بھی ہے, پھر رمضان بھی ہے, پھر یہ NGO بھی ہے, تو کس طرح سے یہ سب کچھ لے کر چل رہے ہیں ماشاءاللہ سے؟ اور خدا ترسی بھی آپ کے اندر اتنی ہے کہ جو آپ کی جو پرسنالٹی ہے وہ واقعی میں لگ رہا ہے کہ آپ خدا ترس انسان ہیں, انسانیت سے بھرپور آپ کا دل شرشار ہے. اور بہت کم ایسے لوگ دیکھنے میں آتے ہیں جو اپنے بچپن سے جو چیز اپنے اندر لیتے ہیں اور وہ بڑے ہونے کے بعد بالکل چینج ہو جاتے ہیں, لیکن آپ نے اس چیز کو لے کر چلا اور وہ عوام کے لیے درد رکھا. تو اس کے بارے میں چاہوں گی کہ میرے ویورز کو بتائیں, ہمارے ویورز کو, تاکہ ان کے اندر بھی یہ جو جذبہ ہے یہ منتقل ہو. اصل میں اگر حقیقت بات کریں گے تو فیملی ہم سے ناراض ہے, کیونکہ پہلا روزہ ہم نے خود گھر میں کھولا, افطار کیا, اس کے بعد آج تک ٹائم نہیں ملا کہ ہم اپنے بچوں میں بیٹھ کے روزہ افطار کر سکیں, کیونکہ اس ٹائم سب سے زیادہ میں کام کر رہا ہوں منشیات کے جو مریض ہیں ان کے اوپر. ہم سینٹر بنا رہے ہیں وہاں سرجانی میں, جہاں کچھ غریب لوگوں کو جن کو پلاٹ دیے وہاں پر ہم سینٹر بھی اپنا بنا رہے ہیں. اس ٹائم سب سے مشکل کام جو ہے منشیات کے جو مریض ہیں وہ ہیں, بالکل ان کے اوپر ہم کام کر رہے ہیں. کیونکہ ایک تو منشیات کا مریض تو ویسے ہی میرا ہی ہوتا ہے, تو ان کو لا کے پھر ان کو سمجھے ایک نئی زندگی کے لیے محنت کرنا تو یہ بہت بڑا کام ہے. تو اس لیے ہم ذہنی ٹینشن میں ہوتے ہیں کہ یہاں مرتضیٰ چورنگی پر ہم نے جو جگہ لی تھی وہ کم از کم میرے خیال میں 1 لاکھ روپے کرایہ ہے اس کا, بجلی سے الگ. تو ابھی وہاں ہم نے جگہ اپنی لی ہے سرجانی میں, وہاں ہم بنا رہے ہیں کہ جو منشیات کے مریض کے جو وارثین ہیں, پہلے تو ان لوگوں نے اس طریقے سے اپنے گھر ہی لوٹے ہوئے ہوتے ہیں, کوئی پنکھا بیچ دیا, کوئی بیٹری بیچ دی, کوئی موٹر بیچ دی, وہ افورڈ نہیں کر سکتے ہیں. صحیح. تو ہم کوشش کر رہے ہیں کہ جو ہمارے دوست ہیں, جو ہمارے قبائل کے لوگ ہیں,
जो हमारे हमदर्द हैं हमारे साथ या जनरल पब्लिक जो है वो हमारे साथ इस तरीके से मदद करे ताकि हम बहुत सारे लोगों का मुफ्त इलाज कर सकें। ठीक है, तो इसमें भाई एक और सवाल आपसे पूछना चाहूँगी कि आगे आपका लाए अमल क्या है? आप किस चीज़ को समझते हैं कि ये करना अब ज़रूरी है, मैंने सारे काम कर दिया, अब मैं ये करूँगा तो ये ज़्यादा बेटर है, जैसे मनशियात का आप जिक्र कर रहे हैं, तो इसको लेकर आगे चलेंगे क्योंकि ये बहुत बड़ी नालत बन के रह गए हैं हमारे वतन पाकिस्तान में। देखिए जी, अगर गवर्नमेंट चाहे तो क्या कुछ नहीं कर सकती। बिल्कुल ऐसा ही है। अगर हम बंदूक के जोर के ऊपर पोलियो के कतरे पिला सकते हैं, उस बंदूक के जोर के ऊपर हम ये मंशियात ख़त्म नहीं कर सकते। बिल्कुल करा सकते हैं, हम कर सकते हैं। अच्छा, अगर गवर्नमेंट देखें, कुछ जो कसूर है वो मोहल्ले वालों का भी है। हर मोहल्ले हर गली में अगर एक यूनियन 10 घरों की 20 घरों के लोग इकट्ठे हो जाएं, जिस गली के कोने में जिस गली के किनारे पे या कहीं पे भी अगर कोई मंशियात फरोश मंशियात बेच रहा है तो वो मोहल्ले वाले एक साथ इकट्ठे हो जाएं, आप उसको नहीं बेचने दें, सही। वो मोहल्ले से निकल जाएगा। पुलिस है, रेंजर है, आर्मी है, बहुत सारे कानून नाफिज करने वाले इदारे हैं और नंबर भी दिए हुए हैं सब ने। अगर कोई मंशियात फरोश आपके साथ नाजायज़ करता है या वो आपकी बात नहीं मानता या आप देख रहे हैं, देखें अकेले पुलिस कुछ भी नहीं है। जब तक पब्लिक पुलिस की मदद नहीं करेगी, पुलिस को नहीं बताएगी तो मंशियात कैसे ख़त्म होगी। और इसी तरीके से मैं आपको बताऊं कि जब हमारे पास कॉल आती है तो उसके घर वाले जिस तरीके से अपने बच्चे का जिक्र कर रहे होते हैं कि मैं आपको क्या बताऊं कि मरीज तो एक तो वैसे भी ये दुनिया का सताया हुआ है और इसके घर वाले तो और इतना ज़्यादा हो टेंशन में जाते होते हैं कि जिसकी आदि नहीं। ऐसे ही है, क्योंकि ये एक ऐसा नशा है कि अगर उसको वक्ती तौर पे नहीं मिलेगा तो वो अपने घर की कोई चीज़ भी बेच देगा। लेकिन अगर देखा जाए तो ये नशा लगाने वालों की लत ख़त्म करनी चाहिए, क्या ख्याल है आपका? असल में देखें, बहुत सारे लोग कहते हैं कि ये गुर्बत की वजह से नशा है, मैं नहीं समझता नहीं, हूँ। बिल्कुल आजकल जो मेरे पास बहुत पढ़े लिखे और मैं आपको जिक्र नहीं कर सकता हूँ कि ऐसी फैमिली से मेरे पास लोग बैठे हुए हैं, ये अयाश परस्ती के लिए भी इस्तेमाल हो रहा है, कुछ जी, बिल्कुल। लम्हात के फैशन लिए में हो गया ये, फैशन हाँ में ये यानी फैशन हो गया कि साथ बैठकर अगर जब तक आप नशा नहीं करेंगे तो वो आपके कैलिबर के मुताबिक नहीं आते। जी। तो सरदार साहब का नंबर हमारी स्क्रीन पर चला है। नाजरीन जो समझते हैं कि आपके इर्द गिर्द में ऐसे लोग हैं जो जिनके पास छत नहीं है, जो मनशियात के आदी हो चुके हैं, या किसी भी तरीके से परेशानी में है, तो वो फौरी तौर पे इस नंबरों पर डायल करें और सरदार साहब की मदद हासिल करें इंशाल्लाह। तो सरदार साहब का नंबर हमारी स्क्रीन पे चल रहा है और तमाम जितने भी देखने वाले व्यूवर्स हैं वो मुक़र्रर हज़रात वो इन पर रब्ता कर सकते हैं और सरदार साहब जैसे इंसान से फ़ौरी तौर पर रब्ता करें। और सरदार साहब ने अपना पेज भी बता दिया है, अपना इदारे का नाम भी बता दिया है और अल्लाह ताला ऐसे लोगों को हमेशा हमारे सरों पर सलामत रखे जो इस तरह के खल्क़े खुदा कर रहे हैं। दोबारा से आते हैं अब्दुल जब्बार साहब के पास। जब्बार भाई ये बताइएगा कि इवेंट जो ऑर्गेनाइज आप कर रहे हो, तो इवेंट प्लानर कर रहे हो, तो कभी ऐसा हुआ कि आपने पूरी तैयारी कर ली है और एंड टाइम पे क्लाइंट का फ़ोन आ जाता है कि जी ये थीम को चेंज कर दिया जाए, तो फिर आप इसके लिए क्या करते हैं? आप डिप्रेशन में तो नहीं चले जाते? नहीं, असल में रिसेंटली बिल्कुल सही बात करी। इवेंट रेडी होने के बाद भी पोस्टपोन भी हो जाता है, हमारा पूरी तैयारी करते हैं तो उसको पोस्टपोन भी वो कर देते हैं। बाकी जैसे कि आप थीम पे आती है तो फिर अर्जेंट तो चीज़ें एवरेज नहीं हो सकती, फिर भी क्लाइंट की रखनी पड़ती है, कर दो। ठीक है। यहाँ पे व्यूवर्स आप लोगों ने देखा कि हमारे पास इवेंट ऑर्गेनाइजर नज़र भी अब्दुल जब्बार भाई भी मौजूद थे, इस्माइल साहब भी मौजूद थे, हमारे जबरान भाई जो कि ब्रांड CEO हैं, और उसके अलावा जो हैं हमारे माशाल्लाह से नाथखानी के लिए भी हमारे एहसन भाई भी यहाँ मौजूद थे। अब वक्त हो गया तमाम मौजूद मेहमान गिरामी का मैं शुक्रिया अदा करूँगी यहाँ पर कि वो अपने इतने कीमती टाइम से टाइम निकाल कर हमारी बज़्म रमज़ान में तशरीफ़ लेकर आए। और नाज़रीन कल यौम शहादत है, यौम अली है, इसके अलावा कल इंशाअल्लाह भरपूर अक़ीदत और एहतराम के साथ इंशाअल्लाह हम मनाएंगे बज़्म रमज़ान में। इसमें आपको मनक़बत भी सुनाई जाएगी यौम अली की शहादत के सिलसिले में, और बड़े अदब और अक़ीदत और एहतराम के साथ हम यौम शहादत मनाएंगे। इसके साथ ही ज़िंदगी ने साथ दिया तो एक दफ़ा फिर 10 से 11 बजे की बज़्म रमज़ान में आपके मेज़बान हाजिर होंगे। जब तक के लिए अपनी मेज़बान जिया खान को इजाज़त दीजिए। साथ में ही हम अपने नात ख़्वान से गुजारिश करेंगे फ़रीद हाशमी साहब से,
फरीद नक्शबंदी से कि वो रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह में अक़ीदत के फूल बिखरें। पढ़ना कसीदा दे वलीदा, पढ़ना कसीदा दे वलीदा, रल के लगाओ नारा अली दा, पढ़ना कसीदा दे वलीदा, पढ़ना कसीदा। एक आम बाले एक खास बाले, एक आम बाले एक खास बाले, जिड़ा खास बाले ज़ागरा कलाले, जिड़ा खास बाले ज़ागरा कलाले, नेज़े ते चढ़ के कुरान सुनाया, सबनों पढ़ाया कलमा नबी दा, पढ़ना कसीदा दे वलीदा, पढ़ना कसीदा। झुकियां में दर्दे पढ़ के सुवाली, इज्जत मिली ये जगदो निराली, इज्जत मिली ये जगदो निराली। बैलो के आखड़ मैनू कले दे सदका मगर मैं अली दी गली दा, पढ़ना कसीदा दे वलीदा, पढ़ना कसीदा। अली अली या अली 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 या अली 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 मौला अली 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 शागे मर्दा शेरे यज़्दा कुव्वते परवरदिगार, शागे मर्दा शेरे यज़्दा कुव्वते परवरदिगार। ला फता इल्ला अली ला सैफ इल्ला ज़ुल्फ़िकार, अली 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 मौला अली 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 अली। सैयदा दा शोग़े पीरा दा पीरे, सैयदा दा शोग़े पीरा दा पीरे, मैं की दसेवा किरना अमीरे, मैं की दसेवा किरना अमीरे।